नमस्कार, मगही मशाल न्यूज़ चैनल में अपने सबके स्वागत है। सुबह सुबह आज के खबर में सबसे ज़रूरी खबर है कि मुख्यमंत्री नीतीश कुमार अब नए सिरे से कहल जा सका है कि नए सिरे से एक बार कह रहलथिन है कि दू बार उनका से जो गलती होले हल माने लालू प्रसाद यादव जी की पार्टी के साथ जा करके अब वो गलती न दोहरावल चाह रहलथिन है। बार बार कह रहलथिन है कि दू बार उनका से जो गलती हो गए है अब वो गलती करे के उनकर कोई इच्छा न है, चाहे जितना भी उनका ऑफर देवल जाओ, चाहे मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव जी कहलथिन हल पिछले दिनों कि जे नीतीश कुमार के लिए दरवाज़ा खुला हुआ है और जब चाहें वो आएँ, उनको लेकर जो उनके अंदर कोई भी गलतफहमी थी या कोई जो भी नाराज़गी थी वो सब दूर हो गई है और उनका स्वागत किया जाएगा। अब एकरा लेकर के जिस तरह से होले हल खूब उठा पटक, आजकल के मीडिया तो जाना हो कि मने ओकर भी अपना एगो बिजनेस कारोबार है, तो ओकरा में जैसे ही कुछ से गुफा टाइप के भी या कोई एगो एगो बयान पर पूरा मीडिया जो है पूरा जो है वो कौआ कान लेके उड़ जाए वाला कहावत यहाँ खूब चरितार्थ होवा है। ओकरे में जिस तरह से लालू प्रसाद कहलथिन तो ओकरा में लगली कि जे फिर से नीतीश कुमार ऐसा करा हथिन, माने अचानक कर दे हथिन ऐसा कुछ कि जे उनकर रहले राजनीति में अगर इस तरह के, लेकिन अब कौन तरह से होले है, किस तरह से दो बार गलती नहीं है, वो बार बार कर रहे थे कि गलती से दो बार चले गए, मैंने उनकर इच्छा न हले, लेकिन कोई अगर ऐसा परिस्थिति पैदा कर देवल गेलै हल भाजपा के माध्यम से, भाजपा नेताओं के माध्यम से, या संभव है कि केंद्रीय नेतृत्व हाईकमान के माध्यम से कि उनका लगली कि उनकर अस्तित्व पर कोनो राज्य क्षेत्रीय पार्टी अगर यदि हुई तो ओकर अस्तित्व पर कोई संकट या उनकर कोई अपमान कयल जा रहा है भीतर भीतर या भीतरिया रूप से उनका कोई बेइज्जत कयल जा रहा है, तो ओकरा में उनकर लगले कि नाराजगी बढ़ गई नीतीश कुमार के, तो ओकरा में डिसीजन लेलथिन कि भाजपा के साथ न रहे के और राजद के साथ, चूँकि विकल्प है, विधायकों की संख्या भी हले, अभी भी विधायकों की संख्या भाजपा से अधिक है राजद के, करीब 79-80 के 78-79 के आसपास है। भाजपा के ओर से दो सीट 4 सीट कम ही है, लेकिन सरकार चूँकि नीतीश कुमार के भी सीट लगभग 40-43 है, तो ऐसे में एगो 122, 23, 24 के पूर्ति हो जाए 243 विधानसभा सीट में। तो एकरा बाद जे लालू प्रसाद जे फेंकलथिन पासा की और कि कम से कम ई बार नीतीश कुमार आ जाए तो तेजस्वी यादव के लिए संभव है कि मुख्यमंत्री बनाना आसान हो जीते, लेकिन नीतीश कुमार भी बात के समझ रहलथिन, उनकर पार्टी जो है जदयू जनता दल यूनाइटेड वो भी बात के समझ रहे है और इस समझा समझी में ही होली कि जे नीतीश कुमार सीधे इनकार कर देलथिन। पहले तो कहलथिन जे दिन राज्यपाल नया राज्यपाल जे मनोनीत होलथिन है आरिफ मोहम्मद खान, उनकर शपथ समारोह हली ओकरा में कहलथिन कि क्या ये सब बोलते रहता है, ये सब ऐसे कह के कहलथिन। तो से नीतीश कुमार के एक एक शब्द से एक एक लाइन से समझल जा सका है कि वो इसी तरह से बोला हथिन, व्यंग में बोल दिलथुन बहुत कुछ या फिर ये तमाम नेताओं के साथ, लेकिन नीतीश कुमार के साथ कुछ ज़्यादा ही है। और कहल जा सका है कि जे लालू प्रसाद यादव के साथ भी बात खूब चला है, जैसे इंडी ब्लॉक के पहले ही मीटिंग में कह दिलथिन हल कि राहुल गांधी अब दुल्हा बने शादी करें, एकर मतलब होलै कि मैसेज अगर निकालल गेलै, व्यंजना एकर निकालल गेलै कि जे राहुल गांधी के नेतृत्व में जो है इंडी ब्लॉक जो के है माने विपक्षी गठबंधन इंडी ब्लॉक, ओकरा जे है सिरमौर बनावल जाओ, उनका सेहरा बनावल जाओ राहुल गांधी के नेतृत्व में। तो वहीं से तो लालू यादव जो है नीतीश कुमार के काट कर दिलथिन हल, जकरा बाद में होलै हल कि उनका संयोजक कन्वेनर बनावल जाओ माने नीतीश कुमार के। आ नीतीश कुमार के काफ़ी दिन तक कोई पदे न देवल गेलै, जबकि पहली मीटिंग अपने ही नेतृत्व में नीतीश कुमार बिहार पटना में बोलेलथिन हल। देश के तमाम टॉप नेता ओकरा में एलथिन हल, चाहे खड़गे जी हों कांग्रेस के, चाहे राहुल गांधी हों, चाहे शरद पवार हों, चाहे सीताराम येचुरी हों। सीताराम येचुरी तो अब न रहलथिन, CPM के बहुत बड़ा लीडर हलथिन। तो तमाम लीडर स्टालिन, चाहे तमिलनाडु के मुख्यमंत्री हों, चाहे वो और तमाम लीडर एलथिन हल ओकरा में, उद्धव ठाकरे हों पूर्व मुख्यमंत्री महाराष्ट्र के, लेकिन कन्वेनर संयोजक उनकर जो होबा है इंडी ब्लॉक के बहुत दिन तक न बनावल गेलै। तो समझल गेलै कि नीतीश कुमार तो पहल कर रहलथिन हैं, लेकिन उनका उस तरह से इंडी ब्लॉक में मने मान सम्मान न देवल जा रहा है। सब अब अलग अलग अपने ढंग से बैटिंग कर रहलथिन हैं। लालू प्रसाद यादव जब दुल्हा बनावे के बात कहलथिन हल राहुल गांधी के, तो सीधे मैसेज निकालल गेलै हल ओकरा में कि राहुल गांधी के नेतृत्व में जो इंडी ब्लॉक आगे बढ़े। चूँकि उनकर यहाँ पर मतलब है कि कांग्रेस और राजद के बीच में एक साठगांठ चल रही है, पॉलिटिक्स साठगांठ शुरू से। तो एकरा वजह से हली कि भाई दोनों मिल करके जो है नीतीश कुमार को अपने कब्जे में रखे। नीतीश कुमार ई बात के समझ गलथिन, बाद में वो सीधे अपना किनारा कसी कर लेलथिन और जो है भाजपा के साथ उनका एगो दिक मने सुविधा ये हुआ है कि कम से कम अपनी बात और अपना एक्शन काम करे के सलीका और ढंग जो है एगो विकसित हो गए है। चूँकि भाजपा तो एक ढंग से सेक्रीफाइस त्याग तो कर ही रहे नीतीश कुमार, ठीक है बिहार हित में करे या फिर अपने एक कहीं ना कहीं स्वार्थ में। और यह भी है कि कम से कम राजद के लालू प्रसाद यादव की पार्टी के सत्ता में से दूर रखे के एक प्रयास भी भाजपा के ही चलते नीतीश कुमार के हर मने बात स्वीकार करे पर है भाजपा के। तो नीतीश कुमार जब वो दूरी बनैलथिन आ बार बार प्रधानमंत्री पीएम मोदी के मौजूदगी में कहलथिन, आ पीएम मोदी खूब हंसलथिन भी देख करके कि भाई जो बोल रहे हैं बार बार कि अब नहीं जाएंगे कहीं, अब जो है आप ही के साथ रहेंगे, आपके साथ मिलकर ही बिहार के खूब विकास के लिए है, तो अब जाएके कोई सवाल न है। पीएम मोदी भी खूब ठठा करके हंसलथिन हल। तो ये सबसे अब सीधे ही संदेश दे रहलथिन नीतीश कुमार कि अब जो है राजद के साथ लालू प्रसाद यादव की पार्टी के साथ तेजस्वी यादव के जाए के कोई सवाले न पैदा हो रहा है। तो अब ठीक है कि चाहे राजद के साथ नीतीश कुमार गेलथिन चाहे भाजपा के साथ रहलथिन, एकरा से बिहार के विकास तो जितना संभव हो सके है वो होले होवे के लिए है। अभी तक तो नीतीश कुमार के साथ या नीतीश कुमार पर ऐसा भ्रष्टाचार के एको गो आरोप न लगले है जरा से कहल जाए कि उनकर ईमानदारी पर कोई शक संदेह कर सके है। तो ये सब माने पड़ते कि नीतीश कुमार हथिन जितना भी संभव है, ठीक है हेल्थ ग्राउंड उनकर तबीयत खराब के बात कहल जाए, लेकिन तबीयत खराब में तो उनकर काम करे वाला जो एक टीम है तो वो तो कम से कम पॉजिटिव है ही। तबीयत तो केकरो खराब हो सका है, छोटा हो बड़ा हो बच्चा हो। एगो तो मुख्यमंत्री लगातार 20 साल से हथिन, वो काम कर रहलथिन, तरह तरह के योजना लैलथिन, कुछ भी बिहार पहले से बहुत सुधरल देखा है, कम से कम साफ सफाई के मामले में, स्वास्थ्य के मामले में, रोजगार के मामले में। लगातार जो 20 साल में जो लड़कियों के उत्थान के लिए, बेटियों के उत्थान के लिए, फिर और तमाम विभागों में शिक्षक के बहाली खूब केलथिन हैं और भी जितना संभव होले केलथिन हैं। विधि व्यवस्था में भी यथासंभव कोशिश केलथिन कि कम से कम सुधार हो, हिंसा न हो। अब एक जब बिहार के नेचर है, बिहार के अपन भी तो एगो नेचर है, जातिवादी नेचर है, वर्चस्व के नेचर है, सबके स्वभाव में ही वर्चस्व स्थापित करना और तरह तरह के जो बाहुबलीपन दिखाना, फिर कहीं ना कहीं जातिवादी के रूप रंग दिखाना, ये सब तो भइए ना है। ओकरा में रह करके नीतीश कुमार जे केलथिन हैं और उनकर एक चाहत भी रहले कि कम से कम विधि व्यवस्था ठीक हो, सांप्रदायिकता ठीक हो, सद्भाव बनल रहे समाज में, हिंदू मुस्लिम ज़्यादा न हो, तो ये सब कर करके नीतीश कुमार 20 साल मने सत्ता में रहलथिन। एक प्रयास है कि 5 साल और उनकर नेतृत्व में कम से कम बिहार जितना विकास हो, पटने के जैसे सौंदर्यीकरण में मेरीन ड्राइव बना देना, गंगा किनारे सौंदर्यीकरण करना, ओकरा में दिन रात छात्र पढ़ते लिखते रहा हथिन, अपना लाइट के व्यवस्था है, घूमे चले के व्यवस्था है। तो ऐसे छोटे फिर मोटे सुधार और छोटे मोटे शहरों में भी होले या जिला के मुख्यालय में भी इस तरह के सुधार कुछ ना कुछ देखबे करा हो कि कुछ ना कुछ होले है, रास्ता घाट होले है। ऐसा तो ना है कि ना देखा हो, तो कुछ ना कुछ देखबे करा हो तो कि कुछ ना कुछ केलथिन है नीतीश कुमार, ओकरा लेके उनकर चर्चो हो रहा है। वो जातिवादी से ऊपर उठ करके प्रयास करा, ठीक है हर आदमी के एगो जाति हो, एक कुर्मी जाति कहथिन, लेकिन वो जाति के लेकर के न सोचथिन। जे जहाँ जितना विकास हो, नौकरी के हो, फिर महिलाओं के पंचायत में अधिकार देवे को हो, तो ये समावेशी जे नीतीश कुमार के सोच है वो कहीं ना कहीं लगा है कि जे लालू प्रसाद यादव परिवार तो पूरा रहलथिन, लालू राबड़ी के शासनकाल रहलै 15 साल तक, तो ओकरा में ओहि तरह के समावेशी सोच के कमी रहलै, तभी तो ना जनता जो है बिहार के मने परिवार के लालू परिवार के सत्ता से बाहर केलकै, नीतीश कुमार के रखलकै है। नीतीशो कुमार में अगर वही सब चीज रहते हल, उनको शासन के जंगल राज पार्ट 2 कहल जैते हल, तो कोई विश्वास कर सक हलै। तो यही सब है कि अब नीतीश कुमार कह रहलथिन हँ कि अब 2 बार गलती हो गई। उनकर मान रहलथिन हँ कि नीतीश कुमार के उनका राजद के साथ जाना, लालू प्रसाद यादव तेजस्वी यादव के जाना ही गलती है, 2 बार गलती कर चुके, तो तीसरी बार वो गलती न करथिन नीतीश कुमार। ये बात बार बार कह रहलथिन हँ। और एकर मतलब हो कि अब नीतीश कुमार भाजपा के साथ बनल रहथुन। अभी जितना संभव उनका से अब विकास हो पैते करथुन। अभी के लिए फिलहाल इतना ही, बाद में फिर मिलबो, तब तक के लिए नमस्कार कर रही हो, प्रणाम कर रही हो। मगही समाचार देखते रहियो, प्रणाम।